ମୁଁ ଶ୍ରୀଟିକେଶ୍ୱର ସାହୁ ସମ୍ପାଦକ ପତିତପାବନ ସାହିତ୍ୟ ସଂସଦ ଖଣ୍ଡଳ। ମୋର କବିତା ଶୀର୍ଷକ ପ୍ରିୟ ଭାରତ। ପ୍ରିୟ ଭାରତ ପୂଜ୍ୟ ଭାରତ ସୁନା ଭାରତର ଭାରତ ଦେଶ ଭାରି ସୁନ୍ଦର ଜଗତେ ଅଟେ ସାର ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା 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 ଦେଶ ମୋହର ବିଚିତ୍ର ରୂପ ତାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ପ୍ରିୟ ଭାରତ ପୂଜ୍ୟ ଭାରତ ସୁନା ଭାରତ ମୋର ଭାରତ ଦେଶ ଭାରି ସୁନ୍ଦର ଜଗତେ ଅଟେ ସାର ଭାରତ ମୋର ବାପୁଜୀ ଦେଶ ଅହିଂସା ମନ୍ତ୍ର ସାର ଗାନ୍ଧୀ ନେହେରୁ ସୁଭାଷ ବୋଷ ଅନେକ ପୁତ୍ର ତାର ଅନେକ ବୀର ଜନମି ଏଠି ଜୀବନ ଦେଲେ ଏ ଦେଶ ମାଟି ଅନେକ ବୀର ଜନମି ଏଠି ଜୀବନ ଦେଲେ ଏ ଦେଶ ମାଟି ମାଟି ମାର ସମ୍ମାନ ପାଇଁ ମାଟି ମାର ସମ୍ମାନ ପାଇଁ ଜୀବନ ଦେଲେ ହଜାର ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା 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 ଦେଶ ମୋହର ବିଚିତ୍ର ରୂପ ତାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ଭାଷା ସଂସ୍କୃତି ପରମ୍ପରାର ଗୀତାର ଦେଶ ଇଏ ଏହାରି ମୁଖେ ବେଦ ଭାଷଇ ଦେବତା ପୂଜା ପାଏ ବନ୍ଦେ ଜନନୀ ଜନମ ଭୂଇଁ ମମତା ଦତ୍ତ ତାହାରି ପାଇଁ ବନ୍ଦେ ଜନନୀ ଜନମ ଭୂଇଁ ମମତା ଦତ୍ତ ତାହାରି ପାଇଁ ଏ ମାଟି ପଡ଼େ ଝୁଲଇ ପଡ଼େ ସାରା ଜୀବନ ମୋର ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା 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 ଦେଶ ମୋହର ବିଚିତ୍ର ରୂପ ତାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ସୁବର୍ଣ୍ଣ ପ୍ରସୁ ଭାରତ ଦେଶ ଶାନ୍ତି ପ୍ରଗତି ଗାଏ ସାରା ବିଶ୍ୱରେ ଶାନ୍ତି ବାରତା ପ୍ରତି ପ୍ରାଣରେ ଛୁଏଁ ମାଟି ନୁଇଁ ମାଟି ମୋର ସମାନ ତାର ସମାନ ମୋର ମାଟି ନୁହଇ ମାଟି ମୋର ସମାନ ତାର ସମାନ ମୋର ଟିକି ହାତରେ ମା ପଦରେ ନୁଆଇ ମଥା ମୋର ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା ରଙ୍ଗିଲା ଦେଶ ରଙ୍ଗିଲା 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 ଦେଶ ମୋହର ବିଚିତ୍ର ରୂପ ତାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ପ୍ରିୟ ଭାରତ ପୂଜ୍ୟ ଭାରତ ସୁନା ଭାରତ ମୋର ଭାରତ ଦେଶ ଭାରି ସୁନ୍ଦର ଜଗତେ ଅଟେ ସାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ଜଗତେ ଅଟେ ସାର ବନ୍ଦେ ମାତରମ୍ ଜୟ ହିନ୍ଦ। ମୁଁ ରମାକାନ୍ତ ପ୍ରଧାନ ମୋ କବିତା ଶୀର୍ଷକ ଅତୁଳନୀୟ। ପୁଣ୍ୟଭୂମି ଆମ ଏ ଭାରତ ବର୍ଷ ପୁଣ୍ୟଭୂମି ଆମ ଏ ଭାରତ ବର୍ଷ ପୃଥିବୀରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଦେଶ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସମ୍ବିଧାନ ତାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସମ୍ବିଧାନ ତାର ଗଣତନ୍ତ୍ର ତ ଉତ୍କର୍ଷ ଗଣତନ୍ତ୍ର ତ ଉତ୍କର୍ଷ ଅହିଂସା ରୂପକ ଅମୋଘ ଅସ୍ତ୍ରରେ ପାଇଥିଲା ତ ସ୍ୱାଧୀନ କଳ୍ପନାର ବହୁ ঊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଦେଖାଇଲା କଳ୍ପନାର ବହୁ ঊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଦେଖାଇଲା କରି ତାହା ବିଶ୍ୱଜନ କରି ତାହା ବିଶ୍ୱଜନ 75 ବର୍ଷ ଅତିକ୍ରମୀ ଆଜି ମହାପରାକ୍ରମୀ ଚାଲେ ସ୍ଥାପିବାକୁ ଆଜି ନୂଆ କୀର୍ତ୍ତିରାଜି
ज्ञान अभिज्ञान बड़े ज्ञान अभिज्ञान बड़े अनुसरी आम अहिंसा संग्राम अनुसरी आम अहिंसा संग्राम दक्षिण आफ्रिका देश स्वाधीनता पाई विश्व दरबार उड़ाइला निज देश उड़ाइला निज देश पृथ्वीर आज निरपेक्ष भाव पृथ्वी आज निरपेक्ष भाव सबु देश को निजर करिपारि अछि अहिंसा गुण रे प्रशंसा सर्वमुखर स्वाधीनता पाई द्रुत विकास रे आगे चली देश चंद्र अभियान देखई आंभर आत्मविश्वास से दिन भारत जाई अछि हजी नूतन जन्म नहीं शत्रु देखी आंभ शौर्य बल तेज शत्रु देखी आंभ शौर्य बल तेज बैरी भाव छाड़ी करने काम आहुरी अनेक रही आंभ तेजी आवश्यकता मिलीमिशी सर्वे आस जीवारे आगे श्री दुर्योधन दल अवसर प्राप्त प्रधान शिक्षक मलबन एवं मोर कविता शीर्षक वंदे भारत जननी वंदे भारत जननी विश्वे तुही राजराणी प्रणति जनाए तुही भगती भरे सर्वगुणे परिपूर्ण विश्व हेउ तुही धन्य दुर्गति नाशक रमा रक्षिण पुण्य मुनि ऋषि बाणी रई ग्रंथालय आदि सबु पूजा पाई दानवीर हरिश्चंद्र सीतापति रामचंद्र सत्यवद्र पालन रही नाम राम भक्त हनुमान ध्रुव प्रहलाद जान भक्ति मंत्रे हुए धन्य तांको जीवन पुराण रे एहा वर्णित रामायण महाभारत विश्वे दर्पण 12 मासे 13 जात हुई एठी पालित भारतीय संस्कृति तो विश्व विदित श्रीक्षेत्र रथ जात कलिकते दुर्गा मात बिहार गया श्राद्ध रही नाम काशी विश्वनाथ बाबा अयोध्या राम महिमा आंध्रे सत्य साई राजस्थाने रजत यह अटे आम संस्कृति यह अटे आर्य संस्कृति साम्य भाव ऐक्यतार एक संहति पराधीन बंधनरू मुक्ति जे करिबारू स्वाधीनता संग्रामी जे देले जीवन झांसी रानी लक्ष्मी बाई ता संग को सुख देई सुरेंद्र साये नेताजी बड़ी पड़ोई उदाम लक्ष्मण नायक इतिहास स्वर्णाक्षरे रही नाम पाकिस्तानी आक्रमणे बांग्लार विपन्ने लक्ष लक्ष शरणार्थी पशि आसई शरण जेता को देई खाद्य व्यवस्था करई शरण रक्षणे तोर रही नाम केउ देश एहा करई सेथिपाई विश्व रे तो नाम रही श्रीलंका देशे शासन राजतंत्र जीवीपन खाद्य भावे घर तार जे देखा देई प्रजाक मत को नहीं नुआ शासन चलई गणतंत्र जी प्रतिष्ठा हुई भारत साहाय्य पाई श्रीलंका शासके आज तो गुण गाई विश्व चहल अटई पड़ई धर्म रक्षा पाई अटू विश्व विजयी वंदे मातरम। मो नाम अनिरुद्ध नायक
उपसभापति पतित भवन साहित्य संसद कंठा मोर कवितार शीर्षक भारत आमरी माँ। भारत आमरी माँ, भारत आमरी माँ, ताहारी सेवारे जीवन देवारे रखिबा ताहारी ना। भारत आमरी माँ, शांति प्रीति मैत्री बारता शुणाई ताहारी त्रिरंगा नेता। प्रगतिर गाथा समृद्धि बारता हुए सदा गुंजरित। कुमारिका ठारू हिमाचल जाई बहुछि स्वाधीन बा। भारत आमरी माँ, भारत आमरी माँ, तार नद नदी पहाड़ प्रांतर आमरी सेवारे रत। गरभे तार साईती रखिछि केते धन दौलत। आम पाई जिए सतत चिंतित तापाई पातिबा हिया। भारत आमरी माँ, भारत आमरी माँ, भिन्नता भितरे रही एकता यही आम गौरव। भारत मातार उन्नति कल्पे प्रभु आम मनोभाव। भारत मार ओठे देले हस हसिब सारा दुनिया। भारत आमरी माँ, ताहारी सेवारे जीवन देवारे रखिबा ताहारी ना, रखिबा ताहारी ना। धन्यवाद। सचिभूषण प्रधान अवसर प्रधान से कंधला स्कूल। मोर कविता शीर्षक हूँ मो देश केड़े महान। जे देशर नाथ गोटे जगतनाथ, जार जननी भारत माता। बापुन जार जातीय पिता, आम तार संतान। मो देश केड़े महान। हिमालय गोटे शिरर मुकुट, गंगा जे देशे हुए प्रवाहित। कटिर मेघला विंध्य पर्वत, आमे तार संतान। मो देश केड़े महान। गांधी नेहरू सुभाष बोस स्वाधीनता संग्राम में हाथ। आज आम देश गर्वित, आम तार संतान। मो देश केड़े महान। शासन जे देशे ओटे गणतंत्र, धर्मनिरपेक्ष जार नीति, विभिन्नता मध्य एकता ओटे मूल मंत्र। आम तार संतान। मो देश केड़े महान। भाई भाई होई आमे चलिबा, देश रक्षा आमे लड़िबा, मार सम्मान बढ़ाई देवा। तेबे हेबा आमे तार योग्य संतान। मो देश केड़े महान। भारत माता की जय। मो नाम श्री टुकुनंद धरमछत बारकोट। कविता शीर्षक अमृत महोत्सव 75 वर्ष अगस्ट 15। अमृत लग्नर मुहूर्त आगत, अहिंसार मंत्र पाठ आगगन मुखरित। 75 वर्षर अतीत, खिली खिली हसर फुआर। स्वाधीन भारत, स्वाधीन भारत। जय हिंद, वंदे मातरम नारा शुभे प्रतिध्वनि कहे अमृत भारत, अमृत भारत। से दिन अहिंसार बल फेरिले इंग्रेज बेड़ी मुक्त। से भारत माता आसे स्वाधीनता, आसे स्वाधीनता। ए दिन अमृतर बेल, घरे घरे नगरे जनपदे जनपदे ऐतिह्यस्थली रे प्रांतरे प्रांतरे उड़िला त्रिरंगा। सारा जगत रे भारत वर्ष रे पालन हेउछि स्वाधीनतार अमृत महोत्सव। महाआरंभरे आसे अगस्ट 15। भारत मातार वंदे उत्कल जननी। मो हरिहर साहू, कोषाध्यक्ष पतित पावन साहित्य संसद कन्नड़। कविता शीर्षक स्वाधीन भारत। स्वाधीन देशर पिलारे, आमे स्वाधीन देशर पिलारे। आमे स्वाधीन देशर पिलारे। आमे स्वाधीन देशर पिलारे।
ତ୍ରିରଙ୍ଗା ପତାକା ଉଡ଼େ ଫର ଫର, ତ୍ରିରଙ୍ଗା ପତାକା ଉଡ଼େ ଫର ଫର, ଗୋଖାଳିଆ ମରି ଗାଥାରେ ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ। ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଁ ବୀର ପୁଙ୍ଗବେ ପ୍ରାଣ ବଳି ଦେଇଦେଲେ ରେ, ଦେଶ ମାତୃକାର ଉନ୍ନତି ପାଇଁକି ନା ରଖି ଦେଇଗଲେ ରେ। ତାଙ୍କରି ଆଦର୍ଶ ଆମେ ଅନୁସରି ଉତ୍ସର୍ଗିତ ହେବା ମନ ପ୍ରାଣ ଭରି, ତାଙ୍କରି ଆଦର୍ଶ ଆମେ ଅନୁସରି ଉତ୍ସର୍ଗିତ ହେବା ମନ ପ୍ରାଣ ଭରି, ରଖିବା ଦେଶର ଟେକରେ ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ। ବୀର ସୁରେନ୍ଦ୍ର ଲକ୍ଷ୍ମଣ ନାୟକ ରଖିଲେ ତାଙ୍କରି ଟେକ, ଗାନ୍ଧୀ ଗୋପବନ୍ଧୁ ସୁଭାଷ ନେହେରୁ ଭାବର ବାଜି ରାଉତ। ବୀର ସୁରେନ୍ଦ୍ର ଲକ୍ଷ୍ମଣ ନାୟକ ରଖିଲେ ତାଙ୍କରି ଟେକ, ଗୋରା ସରକାର ମୁଣ୍ଡ ନଇଁ ଦେଲା, ଦେଶ ଛାଡ଼ି ନିଜ ଦେଶ ଚଳିଗଲା। ଗୋରା ସରକାର ମୁଣ୍ଡ ନଇଁ ଦେଲା, ଦେଶ ଛାଡ଼ି ନିଜ ଦେଶ ଚଳିଗଲା। ହେଲା ସ୍ୱାଧୀନତା ଆମ ହକରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ। ସ୍ୱାଧୀନତା ହୋଇ 75 ବର୍ଷ ହୋଇଗଲା ସମାପନ, ଅମୃତ ମହୋତ୍ସବ ପାଳନ ନିମନ୍ତେ ଚାଲିଅଛି ଅଭିଯାନ। ସ୍ୱାଧୀନତା ହୋଇ 75 ବର୍ଷ ହୋଇଗଲା ସମାପନ, ଅମୃତ ମହୋତ୍ସବ ପାଳନ ନିମନ୍ତେ ଚାଲିଅଛି ଅଭିଯାନ। ସାକାର କରିବା ଦାୟିତ୍ୱ ସବୁରି, ଅଖଣ୍ଡ ଭାରତ ଆହ୍ୱାନ ଆମରି। ସାକାର କରିବା ଦାୟିତ୍ୱ ସବୁରି, ଅଖଣ୍ଡ ଭାରତ ଆହ୍ୱାନ ଆମରି। ଆମେ ରଖିବା ଜାତିର ଟେକରେ, ରଖିବା ଜାତିର ଟେକରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଦେଶର ପିଲାରେ। मोर नाम श्री विद्याधर रावत, अवसरप्राप्त प्रधान शिक्षक। कवितार शीर्षक प्रिय मो देश भारत। अशोक चक्र शोभित तिरंगा जहार नेत, केड़े मधुर नाम ताहार प्रिय मो देश भारत। अशोक चक्र शोभित तिरंगा जहार नेत, केड़े मधुर नाम ताहार प्रिय मो देश भारत। दुसमये एही देश थिला पराधीन, विदेशी माने करिले अन्याय शासन। जीए प्रतिवाद कला हेला बेतमाड़, बिना दोषे धरी नहीं देले कारादंड। आमरी धन गले लुंठन, देखाई बुरी बंधुक प्रिय मो देश भारत। मानिलेनी देशवासी इंग्रेज शासन, तांको विरुद्धरे कले स्वर उत्तोलन। के पाइला फांसी दंड किए निर्वासन, जन्मभूमि ममता अटे बड़ धर्म। स्वाधीन पाई घर्षण सही तातिला वीर रकत प्रिय मो देश भारत। जातिर पिता महात्मा गांधी देले डाक, तांको कथा मानिनेले ए देशर लोक। अहिंसा आंदोलन रे सर्वे देले झास, शेषे गोरा माने मानि नेले निज दोष। दरिया डेई गले पलाई ए देश हेला मुकत प्रिय मो देश भारत। मातृभूमि पाई जिए देइसंती प्राण, स्वर्णाक्षर रे अमर हेब तांको नाम। स्वाधीनता दिवसर ए अवसर रे
ଶ୍ରଦ୍ଧା ସୁମନ ଦେଉଛୁ ଭଗବତୀ ଅନ୍ତରେ। ମିଶି ଏକାଠି ଦେଶ ଉନ୍ନତି ପାଇଁକି ନେବା ଶପଥ। ପ୍ରିୟ ମୋ ଦେଶ ଭାରତ, ପ୍ରିୟ ମୋ ଦେଶ ଭାରତ। जन्मभूमि माँ लेखक श्री झस्केतन सेठी। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। स्वप्ने कटि जीव कोले धरी अछि, स्वप्ने कटि जीव कोले धरी अछि, सभी को दिए आहार। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। नदी पर्वत बन जे झरणा कोले धरिछि ताहार। नदी पर्वत बन जे झरणा कोले धरिछि ताहार। कलकारखाना ए भव संसार, कलकारखाना ए भव संसार, एई तो माटीर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। माँ ठारू किए बड़ होई पारे, माँ ठारू किए बड़ होई पारे, जय माँ भारत मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। तुही माँ सचित्र, तुही माँ विचित्र, तुही माँ सीना पवित्र। तुही माँ सचित्र, तुही माँ विचित्र, तुही माँ सीना पवित्र। तोहरी कूलरे मुंडिया मारुछि, तोहरी कूलरे मुंडिया मारुछि, उधारी भूमाग किछि। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। जय जय जन्मभूमि माँ एई तो माटी मोर। शशिभूषण प्रधान सभापति पतितपावन साहित्य संसद। कविता शीर्षक रखिबा तासन मान। भारत मातार संतान आमे जन्मिछु तार कोले। ता सेवारे मन देवा प्रतिक्षण आनंद उल्लास भले। ता पानी पवन सुगंध सुमन जीवन देइछि भरी। वृक्षलता तार केड़े मनोहर किए हेब तार सरी, किए हेब तार सरी। मदेशे बहुछि गंगा यमुना महानदी गोदावरी। सुशीतल जल बहे कल कल, सुशीतल जल बहे कल कल। जीवने पीयूष भरी, जीवने पीयूष भरी। वीर वीरांगना साधु महात्मा जननी एही माटी धन्य करिछंती पवित्र माटी को। जस रहिछि महिरे, जस रहिछि महिरे। वीर प्रसविनी ए भारत माँ, वीर प्रसविनी ए भारत माँ। आमे तांकरी संतान टेकी निज मथा हेबा जगज्जिता, टेकी निज मथा हेबा जगज्जिता। रखिबा ता सनमान, रखिबा ता सनमान। कवितार शीर्षक सेवापति चंद्रकांत स्वाई माटीर झियो। धन्य ए भारत भूमि जाहार तुलना नाही। वीर प्रसविनी माता सर्वसहि। जगी मुनि ऋषि गण सेवन्ति जार चरण। वन भूमि
শান্তি দায়িনী, তুমি মা অক্ষয় দায়িনী। সত্য শান্তি দয়া ক্ষমা রত রঙ্গিনী, বাজি রাউত ধরমা নাহি যাহার উপমা। টিকি পিলা রখি গলে অমর যশ, জয়ী রাজগুরু থিলে পাইক মেଳି କରିଲେ। ଉଚ୍ଚେ ମଥା ଟେକି ଦେଲେ ଜୀବନ ଝାସ, ବିରହିଆ କମ୍ପିତ ହେଲା। ପରାଧୀନ ଶୃଙ୍ଖଳକୁ ଚୂର୍ଣ୍ଣ କରିଲା। ଗରା ଫୌଜ ଶାସନ ଅସହ୍ୟ ଯନ୍ତ୍ରଣା ପୁଣ, କବିର କଲମ ଅସି ଠାରୁ ଶାଣିତ। ସେହିତେ ଉଠିଲେ ତାତି ଆମରି ପାଇକ ଜାତି, ସ୍ୱାଧୀନ ଆଣିବା ପାଇଁ ନେଲେ ଶପଥ। ଅଭିଳାଷ ପୂରଣ ହେଲା, ବିଦେଶୀ ଶାସନୁ ମୁକ୍ତ ହେଲା। 1947 15 ଅଗଷ୍ଟ ମାସ, ସ୍ୱାଧୀନ ଲଭିଲା ମା ଶୁଭ ଦିବସ। ସାରା ଭାରତ ବରଷ ସବୁରି ମୁଖରେ ହସ, ଜୟ ଧ୍ୱନିରେ କମ୍ପିଲା ଭାରତ ବର୍ଷ। ତ୍ରିରଙ୍ଗା ପତାକା ଉଡ଼ିଲା, ସତ୍ୟ ଶାନ୍ତି ପବିତ୍ରତା ବାରତା ଦେଲା। ପୂର୍ତ୍ତି 75 ବର୍ଷ ଆଜାଦି ଅମୃତ ଉତ୍ସ, ପ୍ରତି ଘରେ ଗରବେ ତ୍ରିରଙ୍ଗା ଉଡ଼ିବ। ଧନ୍ୟ ଗଜନନୀ ତୁହି ତୋ କଳେ ଜନମ ନେଇ, ଗରିମା ମୋହରି ମଥା ଉଚ୍ଚେ ରହିବ। ବାର ବାର କରେ ବିନତି, ତପଦ ସେବାରେ ମୋର ହେଉ ମୁକ୍ତି। ଜୟ ହିନ୍ଦ। चंद्रशेखर स्वाई, प्रधान शिक्षक, सरकारी उच्च प्राथमिक विद्यालय धवली कथा। मोर कवितार शीर्षक जागी उठ। सर्वे जागरे आमे स्वाधीन मार पुअरे, सर्वे जागरे आमे स्वाधीन मार पुअरे। पराधीनतार तमसा हटिला, गोरा शासन राजूति सरिला। आम काहारी को नाही भयरे आमे स्वाधीन मार पुअरे। विदेशी शासन असह्य जंत्रणा, विदेशी शासन असह्य जंत्रणा, देश भूलुंठित होईगला सिना। ओडिया मार लड़ुआ पुओंक जीवन को नाही भयरे, जीवन को नाही भयरे आमे स्वाधीन मार पुअरे, आमे स्वाधीन मार पुअरे। विदेशी दरब वर्जन करिले, कुटी खाई काटी बसन पिंधिले, स्वाधीन संग्रामे आगे आसिले। केते केते भारतीय रे आमे स्वाधीन मार पुअरे, आमे स्वाधीन मार पुअरे। आम देश पुआ गांधी गोपबंधु
सुभाष पटेल बक्सी जगबंधु देश पाई दिने हसी हसी दिने देश जश पाई हसी हसी दिने कारागारे हेले टियारे आमे स्वाधीन मार छुआरे आमे स्वाधीन मार छुआरे आसीछि समय कर गुणगान देश पाई जिए देले बलिदान 75 वर्ष होइछि पूरण घरे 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 तिरंगा उड़ाओ रे घरे घरे तिरंगा उड़ाओ रे आमे स्वाधीन मार पुअरे आमे स्वाधीन मार पुअरे आमे स्वाधीन मार पुअरे। जय हिंद। मोर नाम श्री फणीन्द्र कुमार धल। मोर कवितार शीर्षक पुण्य भूमि मो भारत। भारत मो पुण्य भूमि ए सारा जगते सुजला सुफल मातृ भूमि जनहिते केते सुरवीर नर ए देशे जनमी महिमा मनन कले तो पाद कुचुमी चारि वेद बन्नी अछि सत्य धर्म गाथा सेही पथ अनुसरी चलती जनता रामायण जनाए जे भाईचारा भाव महाभारत रे थाए समर्पण भाव गीता भागवत पुणी उपनिषदरे मोह माया त्याग करी चलती संसारे बंधु कण थाएटी कृष्ण सुदामार भाई पण विराजित राम भरतर गुरु पण निश्चताए द्रोण किरातर मातृ पण थाएटी माता यशोदार पितृ पण विराजित वासुदेवंकर भग्नि भाव थाए निश्चय कृष्ण सुभद्रार ए भाव रुचित हेले घटे सर्वनाश तेणु ए भारत भूमि धर्म भावे बस ए देशर वन भूमि पहाड़ पर्वत शोभा बढ़ाऊछि देख सागर सरित रौप्य मुकुटरे शोभा दिशे हिमालय चरण तधोताए मोदधितोय कोटि देश बहि जाए केते नद नदी सबुज सुंदर पुणी स्वर्णिमयी मयी तार कोले विहरन्ति केते पशु पक्षी शोभामयी धरणीये माटी मासाखी। भारत माता की जय। समय रण बोझा बाजुछि भाग्यर जय कंख बेदी जाक हे आदि अमला वीर बाला परी बाजुछि भाग्यर जय कंख बेदी जाक हे आदि अमला वीर बाला परी नारी देशर छिरी नारी देशर छिरी देशर छिरी बुलिले देश जीव आगे
देश जीव आगे तुम्हें सरस्वती तुम्हें लक्ष्मी सरस्वती तुम्हें लक्ष्मी सरस्वती लोपामुद्रा कालकी एवं मैत्री वीरबामा रानी दुर्गावती लक्ष्मीबाई तुमरी आशिष पाई काउरी परस जीवरे छुड़ी हसी उठिब सुनार हुई हसी उठिब सुनार हुई पर्दा अंतराले रुचि नहीं तुम्हें आस आगे हाथ में तिरंगा धरी वंदे मातरम ध्वनि दे वंदे मातरम ध्वनि दे तुम्हें नुहे सामान्य रमणी तुम्हें नुह सामान्य नारी तुम्हें महामहिम राष्ट्रपति महाकाशचारी प्रधानमंत्री मुख्यमंत्री पदे अभिषिक्त तुम्हें मदर तेरेसा विश्व विजेता नोबेल पुरस्कार प्राप्त तुम्हारी आदर्श अनुप्राणित हुई घरे घरे कणे कणे अनुकणे संगति मंगल उच्छल अविरल मंत्र काने काने कहिजा मने मने कहिजा शिशु सुरक्षा नारी विवाह प्रथा निराकरण नारी विवाह प्रथाकरण कन्या भ्रूण हत्या যৌতুক যন্ত্রণা জনিত নববধূ হত্যা এবং জন্ম নিয়ন্ত্রণ নিশা নিবারণ পরিবেশ সন্তুলন পলিথিন বর্জন স্বচ্ছ ভারত অভিযান এবং ছুয়া রক্ষা এবং বেকারি সমস্যার সমাধান এবং তাহারি প্রতিকার করহে সরকার এহার প্রতিকার নাহি সম্বল ব্যয়বহুল অটকাল আর্থিক স্থিতিকে করেছি দুর্বল विकास नाम ऋण वृद्धि ऋण भार वृद्धि विकास नाम ऋण भार वृद्धि ए देश को महेश्वर प्रधान मोर कवितार शीर्षक आम त्रिरंगा आम देश परी देशटे नाही जगते भाई भारत रे जार जनम सिए धन्य टई इंग्रेज शासन चालिला बहु बरस धरी लोके खटुथिले सर्वदा तांक किंकर परी गांधी महात्मा तोड़िले तांकु अहिंसा बळे देश स्वाधीनता होइला लोके चकित हेले सत्य ओ अहिंसा मंत्रटी गांधी देले शिखाई एहारी बଳରେ मनीष আজি शांति लभई अशोक सुभाष मालती नेहरू गोपबंधु देश हिते देले जीवन देई से रक्त बिंदु स्वाधीन भारत गढ़िले केते जे नर नारी प्रेरणार उच्च होइले पुणी प्रिय सबुरी सत्य हिंसा वीरत्व शिक्षा दिए त्रिरंगा सुरक्षा कवच देवा हे पड़ू जेते महंगा सत्य हिंसा वीरत्व शिक्षा दिए त्रिरंगा सुरक्षा कवच देवा हे पड़ू जेते महंगा
এ দেশে জনমল ভিড় করি ଯିବା କରମ ତୀର ତୀର ଖୋଜା ଉଡ଼ା। ପରଶର ସାହୁ ମୋର କବିତା ସ୍ୱାଧୀନତା ଧାରେ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର ଯାହାର ମଥାରେ ହିମାଳୟ ଶୋଭେ ଚରଣ ଧୁଏ ସାଗର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର ତାହାରି କୋଳରେ ପ୍ରକୃତି ରାଣୀ ଦେଇଛି ଭରି ସୁଷମା ଆଙ୍କି ଦେଇଅଛି ଭାଷା ସୁଧାରେ ବଢ଼ାଇ ରାଜ୍ୟ ଗାରିମା ସବୁ କାନନର ଫୁଲ ଗୁନ୍ଥା ହୋଇ ଭାରତ ନାମ ଯାହାର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର କୋମଳତା ଭରା ହୃଦୟ ଆମର ଆପଣାର ମଣିଷ ବିକି ସେହି ସୁଯୋଗରେ ଶାସନ ଲୁଟିଲେ ଦେଖାଇ ତାଙ୍କ ଫେଲିକି ହେଲେ ସବୁ ଆଜି ଛଡ଼ାଇ ଆଣିଛୁ ନଡ଼ରି ଗୋଳା ପାହାର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର ଆଗେଇ ଚାଲିছে ଆଗକୁ ଆଗକୁ ପ୍ରଗତିର ସ୍ରୋତ ଧାରେ ସାରା ପୃଥିବୀରେ ଗୋଟିଏ ରାଷ୍ଟ୍ର ଯେଉଁଠି ଶାନ୍ତି ମୈତ୍ରୀ ଝରେ ବିଶାଳ ହୃଦୟ ଭାରତ ମାତାର କେଉଁ ଦେଶ ତୁଲ ତାହାର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର ପାଳିବୁ ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା ପର୍ବ 75 ବରଷର ଘରେ ଘରେ ଆମ ଜାତୀୟ ପତାକା ଯେବେ ଉଡ଼ିବ ଫର ଫର ହସିବ ଏ ଜାତି ହସିବ ଏ ମାଟି ଗୁଣ ଗାଇ ଭାରତ ମାତାର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ମାମୋହର ସ୍ୱାଧୀନତା गिरिधारी साहू बारकोट ओम श्री साहित्य संसदर सभापति बारकोट मोर स्वाधीन 75 वर्ष पर लेखा स्वाधीन स्वाधीन भारत स्वाधीन पराधीन ठारू मुक्त होई इंग्रेज जाइछि भारत भोईरु आमर विचार आमरी पाई महात्मा गांधी डाकरा मिला गाँ लोके उत्साहित करी खदर धोती खदर गामुछा मुंडरे गांधी टोपी दे ठेगाटिए धरी ए गाँरु से गाँ स्वाधीन पाइबा पाई कही धाड़ी रमिथिले पल्टन पड़ी 1947 स्वाधीन पाई मु तो छोट थी 9 वर्षर 8-9 वर्षर पछले तांकर पड़ी स्वाधीन भारत डाकरा देती पाठले बांधेली डोरी बारकोटवासी गदाधर साहू सौभाग्य द्विवेदी अक्षर शिलार नीलांबर डरा ग्रामर उदय साहू बारकोट ग्राम जोगेश्वर हरिहर देव झील थे शीघ्र बुझी
ସୌମିତା ନଟବର କୁଣ୍ଡକାରୀ କହିଲେ ସମାୟ ଗଦାଧର ପବିତ୍ର ମୋହନ ପ୍ରଧାନକୁ ନେଇ ଅତି ଉତ୍ସୁକ ହେଲାଣି। ଗାନ୍ଧିବାର ଛାଡ଼ି ଚାଷ କରୁଛି ଘରେ ଅଭିଯୋଗ ବଢ଼ିଗଲାଣି। ମୋ ବାପା କହିଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ପବିତ୍ର ପ୍ରଧାନ ମୋହରେ ବଢ଼ିବା ଇଚ୍ଛାରେ ପଡ଼ିଯା ଇଚ୍ଛାରେ କହିଲା ମାନୁନି ପାଖକୁ ବସୁନି ଘରେ। ଛାଡ଼ିବି କିପରି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀର ଦେଶ ସାରା ଶୁଭେ ଡାକରା। ସେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ଆମ ନେତା ସାଜି ଲୋକଙ୍କୁ କରିଛି ବେସୁରା ଲୋକଙ୍କୁ କରିଛି। କବିତା ଶୀର୍ଷକ ଘର କହିବି। ମୋ ନାଁ ଯୋଗେଶଚନ୍ଦ୍ର ଦଳବେହେରା। ବର୍ତ୍ତମାନ ପାର୍ଟିରେ ଅବସ୍ଥାନ କରୁଛି। ମୋ କବିତା ଶୀର୍ଷକ ଏ ମାଟିର ମହକ। ମୋ କବିତାଟିକୁ ତିନି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଛି। କାରଣ ଆମେ ହେଉଛୁ ପାଇକ ପୁଅ। ଏ ମାଟି ପାଇକ ପୁଅ। ଗୋଟିଏ ହେଉଛି ରଣହୁଙ୍କାର, ଆଉ ଗୋଟିଏ ହେଉଛି ରଣ ସଜା, ଆଉ ଗୋଟିଏ ହେଉଛି ରଣବଜା। এই ତିନୋଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ ମୋ କବିତାକୁ ମୁଁ ଶୀର୍ଷକ କରିଛି। ପ୍ରଥମଟି ହେଲା ରଣହୁଙ୍କାର। ଏଇ ମାଟିରେ ଜନ୍ମ ଆମ, ଏଇ ମାଟି ମୋ, ଏଇ ମାଟି ଆମ ମା। ଆମରି ହାତେ ପାଲଟାଇବା ପୁରୁଣା ଯେତେ ସବୁ କରି ନୂଆ। ଆମେ ଏଇ ମାଟିର ଛୁଆ। ବିଦେଶୀ ଯଦି ଲଢ଼େଇ କରେ, ଆମ ଅଞ୍ଚଳ ସୀମା ଅତିକ୍ରମ କରେ, ଜାତି ପରାଣୀ ଜଳାଇ ଦେବି ଅନିବାଦ ଧନିଆ। ମୁଁ ଏଇ ମାଟିର ଛୁଆ, ମୁଁ ଏଇ ମାଟିର ଛୁଆ। ସପ୍ତରଥୀ ମେଳେ ଚକ୍ରବ୍ୟୁହ ଭେଦ କରି, ଜାତି ପରାଣୀ ଜଳାଇ ଦେବି ଅନିବାଦ ଧନିଆ। ସପ୍ତରଥୀ ମେଳେ ଚକ୍ରବ୍ୟୁହ ଭେଦ କରି ଦେଖେଇଦେବି ପାରିବାର ପଣିଆ। ଜଗତକୁ କରି କିମିଆ, ଜଗତ କରି କିମିଆ। ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ଦଶଭୁଜା ଦଶାନନ ଷଡ଼ାନନ ବୀର ହନୁମାନଙ୍କ ଶିଷ୍ୟତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରି ତାଙ୍କରି ମତରେ ରଚିଦେବା ଆମେ ରଣକୌଶଳ ଉଦ୍ଭାବନ। ଜଳ ସ୍ଥଳ ଆକାଶ ତିନି ବାହିନୀ ମିଶି ଏକ ହୋଇ ଶତ୍ରୁକୁ କରିବା ମୂଳୋତ୍ପାଟନ। ଆମ ଦେଶ ଆଗେ ହାରିଆଇ ହେଲେ ସାରା ସାରଗର ଟେକ। ମୋ ଦେଶର ପୁଅ ଦୁଃଖ ନିକଟେ ନୁଆଇଁ ଦିଏନି ବେକ। ଆମେ ସେଇ ମାଟିର ମହକ ପାଇ, ଆମେ ସବୁ ସେଇ ମାଟିର ମହକ ପାଇ ଏଇ ଲୋକେ ବଡ଼ ହୋଇ ଆମେ ବୀର ଓଡ଼ିଆ ଏ ମାଟିର ପାଇକ ପୁଅ। ଆମେ ଏ ମାଟିର ପାଇକ ପୁଅ ଅଧିନାୟକ। ଆମେ ଏଇ ମାଟିର ପୁଅ ପାଇକ ପୁଅ ଅଧିନାୟକ। ଇଏ ଗଲା ରଣହୁଙ୍କାର। ମୋ ନାଁ ଉପମା ରଣ ଆଉ ମୋ କବିତାର ଶୀର୍ଷକ ହେଉଛି ମୋ ଜନ୍ମଭୂମି। ମୋ ଜନ୍ମଭୂମି ଯାକଳେ ବଢ଼ିଛି ମୁହିଁ। ମୋ ଜନ୍ମଭୂମି ଯାକଳେ ବଢ଼ିଛି ମୁହିଁ। କେତେ ଯେ ବୀରଙ୍କୁ ଦେଇଛି ଜନ୍ମ, ତା ଲାଗି ଲଢ଼ିବା ପାଇଁ। ତାହାରି ସେବାରେ ଜୀବନ ଦେବାରେ କେବେ ବିନଇବା ନାହିଁ। ମୋ ଜନ୍ମଭୂମି ଯାକଳେ ବଢ଼ିଛି ମୁହିଁ। ଗର୍ବରେ କହିବି ମୁଁ ଓଡ଼ିଆ ବୋଲି, ଜୀବନ ପଛକେ ଜୀବରେ ଚାଲି। ସଭିଙ୍କ ମୁହଁରେ ଦେଖିଲେ ହସ, ଖୁସିରେ ନାଚିବି ମୁହିଁ। ମୋ ଜନ୍ମଭୂମି ଯାକଳେ ବଢ଼ିଛି ମୁହିଁ। ମଣୁଛି ନିଜକୁ ଆଜି ମୁଁ ଧନ୍ୟ, ଏଇଠି ଜନ୍ମ
भारत मातार ध्वजा उड़ाइबी सपन देखुछि मुहि मो जन्मभूमि जाकळे बढ़िछि मुहि धन्यवाद। मो वेणुधर बेहेरा मो कवितार शीर्षक यही तो सुनार देश रकत रंजित करी गरबाल रवि समन भे उठे षोल शंख भेरी तुरी जय यात्रा घसे विजय केतन उड़ा स्वदेशे हे वीर पुंगव गण स्वाधीनतार बार्ता तली निय हृदय भरी जागरण स्वाधीनतार बार्ता तली निय हृदय भरी जागरण शहीद होइले केते योद्धागण भारत को देले सुरक्षा प्रदान देश विभाजन कर हे बंगुर दुर्नीति रचेर उपार सत्तर साज हे महात्मा गांधी अहिंसार बळे गर्जी उठ सर्वे मस्तके सिरिपा बांधी केते वीरासुर रानी लक्ष्मीबाई भीष्म अर्जुन भरत कन्हई गीता बाइबेल कुरानर पथी वेद पुराण जे ज्ञानर बारिधि उपनिषदर गाथा सुना जाए देशे प्रकृति साम्राज्य महाभारतर कथा सुना जाए देशे प्रकृति साम्राज्य महाभारतर कथा ए देशर माटी गंगा गोदावरी कला संस्कृतिर ललित माधुरी साहित्य भारतार सिक्तदार विज्ञान क्षेत्र में होई आगोसार यही तो सुनार देश कृषिर उन्नति देशर प्रगति टेकी रखिछंती देश कृषिर उन्नति देशर प्रगति टेकी रखिछंती देश मो ना कुलमणि नायक पतित पावन साहित्य संसद खंडर जड़े सक्रिय सभ्य मोर कवितार शीर्षक अमृत भारत केते पुण्य बले भारतर कोले जन्म लभिली मुई भारतीय बोली मने गर्व भई सदा सेवा करुथाई एते नद नदी बहुछि भारते पुण्य तोया गंगा नदी गोदावरी बोए दक्षिण भारते ओंकार ध्वनि भेदी हिमालय जार मुकुट आकार सोए उत्तर भारते परदेशी वीर पसीन पारई भारत देश भितरे माटी गोड़ी बाली सबु पुण्य एठी जोड़ नुहे आत्मा परी भूखंड भारत हुई प्रतीत जय दुर्गा माता परी भारतर धर्म भारतर कर्म सबुठारु मोहियान जगत गुरु हेव भारतर मर्म कहे भारत दर्शन महायोगी माने असाध्य बଳରେ अति मानस ओह्लाई भारत माटीरे प्लावित करिले धन्य मो भारत मुई विजय भारत घोषुची भारत माटी स्वाधीनतार 75 वर्ष पालई अमृत बाटी। वंदे मातरम।